सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ई बात के पूरा संभावना है कि 2 हफ्ता लेल आउ लॉकडाउन बढ़ावल जाए। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए प्रदेश के मुख्यमंत्री सभे से बातचीत कैलन। बेसी करके मुख्यमंत्री लॉकडाउन बढ़ावे लेल अपन सहमति देलन। उड़ीसा और पंजाब पहले ही से लॉकडाउन के अवधि बढ़ा देलन है, ता अब बंगाल, महाराष्ट्र और तेलंगाना भी लॉकडाउन के अवधि बढ़ा देलन है। जानकार माना हत कि जे समय रहते देश में लॉकडाउन न लागू कैल जाए था ता यहाँ अबले मौत के आंकड़ा 8 लाख के आसपास पहुंच जाता था। अबले देश में कोरोना के कुल मरीज 7,529 है। 242 आदमी के कोरोना से मौत हो चुकल है ता 652 आदमी भला चंगा होके अपन घरे भी लौट गए है। कोरोना से सबला प्रभावित राज्य महाराष्ट्र है, जहां मरीज के संख्या 1,761 है। अकेले मुंबई में कोरोना मरीज के संख्या 1,186 तक पहुंच गया है। दूसरा नंबर पर देश के तमिलनाडु है, जहां कोरोना मरीज के संख्या 969 तक पहुंच गया है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या अब 64 हो गया है। अब ले यहाँ कोरोना से 1 आदमी के मौत हो लगे तब 22 आदमी ठीक होके अपन घर लौट गए है। कल बिहार के जहानाबाद में एम्बुलेंस न भेटाए के चलते 3 बच्चर के एगो लड़का के मौत हो गए। लापरवाही के लेके 2 गो डॉक्टर और 4 गो नर्स के खिलाफ कार्रवाई करे के घोषणा कैल गेल है। आईटीबीपी के जवान कुलम 100 रुपया के लागत पर बना रहलन है पीपीई और 5 रुपया के लागत से मास्क। दिल्ली में कुछ महिला कांस्टेबल आम आदमी लेल मास्क बना रहलन है। मेरठ में पुलिस के साथे मजिस्ट्रेट पर हमला करे के जुर्म में मस्जिद के इमाम सहित 4 आदमी के खिलाफ रसूका के तहत मुकदमा दर्ज कई गए है। श्रीकाकुलम आंध्र प्रदेश में एगो गाड़ी पर यमराज के रूप में सवार पुलिस आम आदमी के कोरोना के प्रति जागरूक कर रहा है। गुरुग्राम में एगो संस्था लॉकडाउन के समय लावारिस कुत्ता और लावारिस गाय खातिर सवेरे सांझ भोजन जुटा रहा है। उत्तर प्रदेश के खीरी में सैकड़ों बंदर सभे के बीच पुलिस वालन अनाज और फल देलन। आजम खान के यूनिवर्सिटी जौहरी यूनिवर्सिटी के क्वारंटाइन सेंटर में बदल दिल गए है। सोमवार से केंद्रीय मंत्री और उनकर सचिव अपन ड्यूटी पर तैनात हो जाता। आसाम के चाय बगान लॉकडाउन के चलते 2 हफ्ता बंद रहा है। चाय बगान में फिर से काम शुरू कर देवल गया है। बिहार में हड़ताल अवधि में 42 शिक्षक के मौत हो गया। सरकार इस सभे शिक्षक के 4-4 लाख रुपया मुआवजा देवे के घोषणा कैलक है। कोरोना से दुनिया में मरे वाला के संख्या अब सबला बेसी अमेरिका में हो गया है। इटली के पाछे छोड़ दिलक है। अब ले दुनिया भर में 1 लाख से बेसी आदमी के मौत कोरोना से हो गया है। इटली में लॉकडाउन के अवधि 3 मई तक बढ़ा दिलक है। पुंछ सेक्टर में पाकिस्तान के सेना लगतरिए मोर्टार दाग रहलन है। इटली में मातम के बीच मास्क लगा के एगो शादी संपन्न भेल। दुबई में पाकिस्तानी दूतावास के सामने 35,000 पाकिस्तानी जौन दुबई में काम करा हलन अब काम न मिले के चलते पाकिस्तान लौटे ले हो हंगामा कैलन। प्रभावती अस्पताल जेकर नाम पहले लेडी एल्गिन हल, वहां के स्टोर कीपर सुनील कुमार विद्यार्थी के निशा में धूत पकड़ल गए। उनकरा सिविल लाइन थाना में सौंप देवल गया। लॉकडाउन के चलते बोध गया में 79 गो विदेशी यात्री जकरा में 21 गो चीन के हथन अबले बोधे गया में फंसल है। कोच के मुड़ेरा गांव में 11,000 बिजली के तार गिरे से 4 बीघा में तैयार गेहूं के फसल जर गए। परैया प्रखंड के करहट्टा में थ्रेसर से कट के एगो किसान शिव कुमार यादव के मौत हो गई। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो में अगला बच्छर भी ओलंपिक होवे के संभावना न दिखाई पड़ रहा है। आईपीएल भी भारत में कोरोना के चलते स्थगित हो जाए ये लगभग तय है। जे आईपीएल ई बच्छर स्थगित होए तब अब धोनी के अंतरराष्ट्रीय क्रिकेट में वापस लौटना बड़ी मुश्किल होए। अंतरराष्ट्रीय ऑनलाइन चैंपियनशिप 15 अप्रैल से शुरू होए। निशानेबाज सभे घर बैठल निशाना साधता। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्माहट तो आ रहा है, बाकी ठंडाई भी है, आसमान में छिटफुट बदरी भी है। और चले चले अपने सभे से निहो रहा है कि कोरोना के अबले कोई दवाई ना निकलल है। कोरोना से बचे के एक ही उपाय है, बेसी से बेसी घर में रहते। बड़ी जरूरी हो तो बाहर निकलते, बाकी नाक मुंह तोप के गमछी से, तौलिया से या मास्क से सोशल डिस्टेंस के ख्याल बाहरे में जरूर रखते। आप चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।